मैं न्यू कहूँ, ओल्हण गेर ले नीचे, माथा दिखांदी जाण लाग री। क्यों, न्यू बता, वा विद्या आ रही थी नी, वा पल्ला कर रही थी? तू जेठ लागे था, फेर भी कोनी पल्ला करया उसने। मेरे गेले क्यों पड़े रहे हो तम? एक बात बताऊं के, मैं तो गेले कोनी पड़ा रहंदा, समझूं भी हूँ, पढ़या लिख्या टेम आ रह्या है, कोई ना मानता इस प्रथा ने, लेकिन माँ सै ना 24 घंटे आखड़ दूर रखेगी, और तू भी नई नई आई है। फेर नई नई आई हूँ तो माँ ने समझा कोनी सकदा? जरूरी है के पल्ला करणा? न्यू बता, शर्म तो आंख्यां की होवे, पल्ला करण तै के हो जे? चल तो कोई बात ना, 10 दिन होए ही बे। ब्याहली तेरे आ रही हूँ, तेरी माँ के कोनी आ रही, तेरा समझाण का फर्ज बणे। तन्ने तो खामखा ही माथा खराब करणा। यू के है रे, गल्लाण लाग रहा तू? के हो गया? आधा सिर उघाड़ा, के बात? पीर में आ री है? देवी के मंदिर में जाके, हाँ। फिर देवी के मंदिर में जाके, देवी ने न्यू कोनी कहा, मुंह उघाड़े जाइए। देवी भी मुंह उघाड़े बैठी होगी, के वा मुंह ढके बैठी है? थारे कुकर विचार गलत है। वा सबकी माँ है, समझी के? तू देवी कोनी। तो माँ तो तू भी है, तू भी मुंह उघाड़ रही होगी। मैं भी माँ बनूंगी आगे, मैं भी मुंह उघाड़े रखूंगी। मेरे जेठ है, सुसरे सारे जा लिए। अर एक आधा देवर बच रहा है, उन तै भी मैं ओला करूं सूं। अर बाहर आके खड़ी हूँ, गाल में कोनी गई, तू गाल में तो देखी मन्ने मुंह उघाड़न दी। फिर के बात होगी? रिश्ता करण गए जब देख के कोनी आए थे के मन्ने? अर पल्ला करण तै के हो जाए? शर्म तो और बतेरी होवे। शर्म तो पर्दे की हुआ करे, न्यू मुंह उघाड़े की कोनी हुआ करती। देख ले, बेरा नी के हो रहा है, क्यों गेले पड़े रहे करो तम, हैं? काम कोनी कर दी के मैं घर का? गेले पड़न की बात कोनी, बहू छोरी की कोई निशानी होनी चाहिए। क्यों, इस गांव में तेरा नानका है के, उरे आ रही है तू? सारां ने बेरा है किसकी बहू हूँ मैं। तो बहू है तो बहू बन के रहो। तो और के मैं खागड़ बन रही हूँ? तू तो खागड़ ने माफ करण लाग रही है। अरे कितनी जबान चले, तो मटर मटर सुनो, तेरा एक धरूंगी मैं। तू चुप कर ले, तेरी माँ ने फालतू बोले मेरे गेले। मंदिर में तो आई थी, फ्रेश माइंड था, आंदे खराब कर दिया। ये तेरा फ्रेश माइंड है, फ्रेश माइंड होगा घर के सुथरे काम करेगी जद। एक बात बताओ। हैं। थारी या जो बहसबाजी चल रही है, इसका रिजल्ट के है? रिजल्ट बेटा यू है, बहू छोरी घूंघट में आच्छी लाग्या करे, सुथरी लाग्या करे, उन बहुआं के जिक्रे चाल्या करे। एक बात सुन माँ। हैं। वो टेम 1980 का था। अर इब 2025 लग रहा है, कोई कोनी करता। कोई। मैं इनको बिना ये बात का जूत मत ना बजाया कर तू। सब देश गू खाओगा, उसके बराबर गू खाओगे तमे। बस। अपने घर की रीति रिवाज तो सोगी। खाण वाली चीज का नाम तो ले लिया करो। मुंह संभाल के बात कर ले, तन्ने तो बोलना भी कोनी आंदा। और मैं तो कोनी करदी पल्ला, कितना ही जोर लगा ले। जबान बंद कर ले, मैं इसका धर दूंगी तो। बतेरी लाज रख रखी है। हाथ लगा के दिखा, बताऊं तन्ने मैं। चल, और ये देखियो कितना। चल, चल भीतर चल। देख ले, देख ले। लुगाई का गुलाम तू। माँ ने कहने वाली के मैं समझा नहीं सकता तू इतनी। माँ, एक बात आई थी, आई ना 10 दिन हो गए, तू लगी मुकदमा करण अड़े। अरे, मुकदमा के समझाण का तो हक हुंदा होगा, अपने घर की रीति रिवाज तो बताणी हुंदी होगी। अक गली में जमा कुर्ते काढण हो रही है तो। देख के, के बात बोलण री, किम तक किमे तो सोच लिया कर। सोचूं के, न्यू बता, मन्ने आंखें देखी सै, बता, आधा सिर उघाड़ा, बेटा शर्म आणी चाहिए, तेरे बाप की, तेरे दादा की किमे इज्जत होगी। तो फिर या कड़े इज्जत उड़ाओ है, तू जाया के काम से क्या थी? जाया ही मैं तो काम है, मेरे तो गोडे तोड़ दिए इसने, के कहेंगे ओड़े मन्ने लुगाई, तेरा छोरा की मुंह उघाड़े जाओ थी। बेरा नी अपना आप के समझे, सारी हाण घर में कलेश राखे, धोक पूजा का कोई फायदा कोनी। हाँ, तू अपने आप नहा के चली गई, मेरे वास्ते भी गर्म पानी रख जांदी, मैं भी नहा लेंदी। अच्छा, जल्दी उठ्या कर, नुहा भी द्यूं तन्ने, गर्म पानी तो बहुत दूर की बात है। जल्दी उठदी कोनी, बाड़े में जाके आऊं टाइम तै पहले, जिस टाइम तेरी आंख भी कोनी खुलदी। अच्छा, तेली ढाळ आधी रात लग हांडे जाऊं अर सबेरे तावली उठ जूं। क्यों? तेरे तै पाछा उठ के सारा पहले काम करूं मैं, समझी के? हाँ बेबे, तू तो खूब ही काम करे है। गलती होगी मेरे पे जो मन्ने तेरे ते कह दी। बोलण आली जगह तो बोलदी कोनी, वा बुड्ढी टांडण लाग री, उसने कोनी कह सकदी तू? के कहूँ बेबे मैं उससे, वा भी अपनी जगह सही सै। इस घर की बहू है हम, मान मर्यादा में रहना हमारा पहला फर्ज है। अच्छा, न्यू बता, वो पल्ला कौन करेगा? पाछले जमाने की बात थी, आजकल सारे पढ़े लिखे हैं। कोई देखी के तने पढ़ी लिखी मुंह करके घूंघट करके चाले? सब चाले है, जिसके अंदर संस्कार होवे। और जो इन बातां ने नहीं मानदा ना, तो वो तो फिर उघाड़ा फिरे जा, फिर के दिक्कत आवे है। बस रहण दे, तू भी उन्हें वर्गी होगी, उन्हें के गेला बोले जाया कर। समझा कर ये बात, अपने लिए ही अच्छी है अगर अपने बड़े टोक रहे हैं, ठीक सै, माना माननी चाहिए उनकी बात। ठीक है, तो तू ए मान, मने कोनी माननी। तू ए राख्या कर पल्ला, क्यों मुंह गाड़ रही है? मैं देखण लाग रही तने, ढक ले नी इसने। बेरा नी, तेरी समझ में आवेगी या नहीं आवेगी कदे बात, उल्टी लेकर पड़ा है 24 घंटे। कहवे तेरे ते सीधी ना, चाल तू बांगी। बस रहण दे, घणे ज्ञान ना दिया करो, सारा घर मेरे गेले पड़ रहे है। क्यों, मैं किमे कहंदी कोनी नी तमने? हैं? कहंदी नी। मनदीप है। हाँ माँ। अरे, तेरे मामा का फोन आया था। के कहा था? उसने थोड़े से पीसड़े की जरूरत है भाई। थोड़े पैसे की? हाँ। उन्ने कहा था, "बेबे, 50 एक हजार रुपये दे दो, 2-3 महीने खातर, फिर मैं थारे उल्टे दे दूंगा।" आए माँ, अपने लाइट लूट लगवाण खातर रुपये ही जुगाड़ कोनी बण्या। मैं तो मेरी नौकरी पे लोन लिया था, वो भी कोनी होया। देख ले बेटा, मन्ने तो हाँ भर ली, इब नी करोगे तो मैं पछीती पड़ूंगी। न्यू कहूंगी, "छोरी पर तो कदे रुपये मांग लिया, इसके धोरै 5 रुपये नी पावे।" तो माँ, घर में तसल्ली करया कर, न्यू झूठी आंख कोनी बणी चाहिए कदे किसी की भी। तसल्ली बेटा, झूठी विश्वास बात जो है न्यू। झूठी आंख के भरूं? इब उसने तो फट दे गिणा दिया, न्यू बोल्या, "बेबे, तू ला दे मेरा सारा।" इब तेरा छोरा लाग्या जद 5 लाख रुपये दिए थे। इस बात का क्या एहसान है माँ? 5 लाख रुपये दिए तो ब्याज दिया उनका। बेटा, ब्याज तो दिया है, या बात तो तेरी सही है, ब्याज का रुपये का कोई एहसान कोनी हुआ करदा। फिर टेम पर काम तो साध्या था, इब तो हम तो नाट जो बेटा, मन्ने सोचणी पड़े है। माँ, तो कोई काम करण तै पहले सोचा करे और घणा जिक्रा भी करया करे कि यो काम बनेगा कि ना बनेगा। अरे, बणन वाली बात न्यू थी, मन्ने तो हाँ भर ली थी, वा जीभ हालगी, नी तो नाटू है रे माँ। तो भर ली थी माँ, एक बात बता, अपनी चीजां सेट रख्या, ना तो लिपाई हुई है, ना इसमें फिटिंग हुई है, ना पाणी की फिटिंग हुई है, रंग रोगन भी ना होया सै। कम से कम 5 लाख रुपया का काम तो भी बाकी पड़्या है, न्यू कोनी मकान तैयार होवै। बेटा, मकान मन्ने दिखे तैयार है, के मकान बण्या उस बिना जाडा लागे, बैठणा तो ढूंढ पड़्या है नी अपणा, 6 महीना पाछे हो जाएगा। एक बात बता माँ, ये सारी छां छेड़ राखी है, बीच में न्यू तोड़ के फेर बणावांगे, कुकर सले बैठेगी? माँ, मैं भी डरदी ना कहूँ थी, कान में बाली मैं भी नकली पहर रही हूँ, बणवा देण दे, 70-80 हजार रुपए के तो बणदे हैं। ले, सुन ले, 40,000 की नौकरी करूँ हूँ, मामा तै भी रुपये दे दूँ, इसकी बाली बणवा दूँ, चेचा भी लगा लूँ, मैं बादशाह का भाई। के करां बेटा, घर के काम सारे करणे पड़े हैं। अरे बेबे, रही बात बालियां की, नकलियां की, सारा देश नकली पहरे हांडे है, तू के जोर पहर रही है? मैं भी नकली पहर राखी है। अपणा घर का ब्योंत देख्या करे, जब जबान खोलणी चाहिए। माँ, मेरा आदमी तो लग गया है सरकारी नौकरी, और मैं नकली पहरे फिरे जाऊं, यो कोई तुक बणा है? अच्छा, थम न्यू सोचो, महावीर तू भी, कि मैं रिश्वत लेणे लग जाऊं, तनखा तनखा तै काम ना चलता, मैं ना करूं यार अड्डे खुट्टे रोकूं। तो मैं ये बात कहूँ भी कोनी, थमने बेरा है, मैं अपने घर तै बतेरी टूम लेके आई थी, इब टूट गई मैं। तनखा तै पाला को पाट रहा ना, बाहर का दो नंबर का रुपये रहूंगा, थारा पाला पाट जाके, कदे ना पाटा है। वो दो नंबर के रुपये मन्ने कोनी चाहिए, ठीक है नी? इब अपणी आत्मा रोवे तो न्यू अगल्यां की रोवे। अर ये संस्कार मन्ने तन्ने दिए कोनी, तू रिश्वत कमावे। अपणी एक नंबर का ही काम करना बेटा, अर साफ सुथरा रहना है। के बताऊं, मेरे तो 10 रुपये भी ना बच रहे फिलहाल में। सारी तनख्वाह न्यू ही गई ओली सोली। मन्ने न्यू को मेरा पाटा, एक वो भाई साहब देख ले, खेती जरूर करे है, हर महीना रुपये देणे मन्ने पड़े हैं। आज खाद खातर दे दे, आज स्प्रे खातर दे दे, अर 6 महीना में एक बार देगा 50,000 रुपये न्यू, अर उन्हें 2 साल तक गिणा होगा। के करां बेटा, उसका भी काम इसा ही है, जमींदार आला काम इसा है, कुआं तो सूखा मार जे है अर कुआं पाणी मार जे है। के बेटा, मैं तो चौगरदे तै फंस्या खड़्या हूँ माँ। बेटा, सारे फंस रहे हैं, हाथ बोझ बोझ खर्चा करां हां। अर कोई बात नी बेटा, तेरे मामा ने तो मैं टरकाऊंगी कुकरे न कुकरे, तू अपना काम चला ले। देखांगे ले, मामा वाला कोई जुगाड़ बनागा तो। मैं तो साल भर तो देख समझ में कोना आंदी, मेरा तो दिमाग घूमण लग जाए। 2 दिन की छुट्टी है, उस दिन ये टेंशन दे दो थम। ना बेटा, दिमाग ना घुमा कर, कोनी। अर तेरे मामा ने भी न्यू देखनी चाहिए, एक छोरा कमाणिया है, वो भी भाई कह दे है। अर कई बारी बेरा है, देवड़ां के एहसान करण लाग जे सै। तो मैं एहसान तो वो आदमी करता। क्या कर रही भाभी? छानी गेड़ी है, करूं के थी? मैं सुनी अपना भैंस बिकाऊ है। बिकाऊ है? किसने कह दी? वो म्हारे पड़ोस में दलाल कोई नहीं है, वो कह था निमड़िया प्रदीप और का भैंस बिकाऊ है। माँ भाई उनका तो मेरे कदे की आण जाण सै, अर भाभी तो मन्ने सारी बात बता दी कि भैंस के बारे में। मैं पूछ आऊंगा, मन्ने भैंस लेणी है। कुकर के सै या, दूध दाध ठीक दे देगी? दूध तो ठीक देवा देवर, घी भी बतेरा है, चरा भी सही है, न्यू भी ठीक है, फिर एक बीमारी है। वो कौन सी सै भाभी? या आथल पड़ जाए, तने बेरा है, तेरे भाई ने दूध देवा या, उसते तंग हो गए, उसने कह दिया होगा, इसने बेचूंगा, जद कहंदा होगा वो दलाल। अच्छा, प्रदीप के बिना दूध कोनी देंदी या? और के, उसका बाहर आना जाना बंद हो रहा है, इसे अच्छा, मारे मान ले वो 2 दिन ब्याह में बिक जे तो दूध की टाला है इसे। टाले है, किसे ने तले कोनी बैठण देंदी या। मांग के ल्याणा पड़े। मांग के क्यों ल्याणा पड़े? और? एक और भैंस री म्हारे, उसका काढ लिया, फिर इसी बात आज लगोई है कोनी, कदे कदा जाणा पड़ जे नी, वार सवेर बेशक हो जो, फिर रहवा कोनी बाहर वो। और कई किलो दूध दे दे या? देवर, दूध तो 13-14 किलो पक्का है, बाकी मैं काढदी भी कोनी, उसे ना बेरा है। फिर भाभी, तो दूध की बाल्टी तो देख दी होगी, वो भरी आवे सै, खाली आवे सै, कितना का आवे सै? देख देवर, फालतू बातां का तो बेरा कोनी, या भैंस खड़ी, भैंसां बरगी भैंस है, और सारी बात बता दी मन्ने तने। न्यू सै भाभी, मैं तो तसल्ली आली भैंस लिया करूं, पहला पूरा नेग पता सारी बात लेके ने, फिर ए भैंस खरीदूं, नी तो ना टाइट में पीसे लाग जाए कई बारी, महंगी तो ठाणी पड़ जाए, घर आ जाएगी, दूध कोन देवे। ठीक है, इब बता दी नी मन्ने, बाकी बात करनी है तो तेरे भाई तै पूछ लिए। या तो सही बता दी, बाकी मैं उसतै बात कर लूंगा। कै की भैंस है या कितने की ले आए थे तमे? देवर, तू मेंटल तो ना हो लिया है? देख किस तरह चराण लाग रहा है। न्यू बता, मैं भैंस खरीददी फिरूं के? फिर भाभी, तने न्यू तो बेरा ए सै, कई एक रुपया की सै या, घरां को जिक्रा तो होंदा होगा। हो रहा जिक्रा, तू तो न्यू चक चक करेगा, तने लेणी नी लुआणी, ओए टाइम खराब करे। भाभी, भैंस लेऊंगा तो या ही लेऊंगा, मेरा जमा पसंद है या। अच्छा? हाँ। तने दूध काढ़ के देख लिया? दूध तो ब्याह पाछे देख लेंगे काढ़ के ने। और एक बात और बताऊं, एक आधा गिलास दूध का तू भी पी लिया कर, किमे थोड़ी बड़ी और तकड़ी हो जा। ले, तेरे के दिक्कत है? मैं छोटी हूँ जी, पतली हूँ, तने काम करवाना है? काम तो कोनी कराना, फिर भी मन्ने भाभी की चिंता होवे है। तू घणी चिंता ना करया कर, तू तेरी आली बहू ने कर ले नी, वा लिकड़ा बरगी री। उसने तो या भैंस जाए तो ले जाऊं उसे खातर है। ठीक है ओ देवर, मेरा तो काम बतेरा पड़े, ऊं दिमाग खराब रहा करना कि मैं थारे बरगे कर दे। प्रदीप आओगा नी, जिद मैं कर लूंगा बात, ठीक सै? और बताइए ना। क्यों ना बताऊं? ले बता, या कोई चोरी की बात है? बताइए ना, उसने भी मैं बताऊंगी, बिना ए पूछे भैंसां ने बेचण लग गया। माँ। आ गया रे तू। अरे भाई, रोटी खा के पड़ गई रे, आंख लग गई, बता। तन्ने क्यूकर मुंह फुला रखा है? मेरी बात सुन ले। हाँ। इसकी चाहे तो ना अच्छी ढाल ताड़ दे, तू समझा दे, नहीं तो मैं ना इसको कुत्ते मारूंगा उड़ै गेर के। तेरा काका लागे हो, समझ गया के? किमे तो बोलण की अकल देख ले तू, आराम तै समझा देंगे, मैं जा आऊंगी। हर दिन की बात हो रही है इसकी। आज बता पाणी का वार पे घड़ी सरका के लेके जा रहा है, 5-5 मिनट फर्क होया करके। उसकी नीत खराब हो रही है और किमे कोनी, और तन्ने मारण मूरण की कोई जरूरत कोनी, मनदीप ने कह दूंगी मैं। उसती कह दिए तू, वो अपनी ड्यूटी तै फुर्सत मिले जिद म्हारे काम सुलझावेगा ना। मैं भी जाऊंगी उनके घरां और कह आऊंगी, सूत्र ढाल समझा आऊंगी। देख देवर, सौ बातां की एक बात, पाणी में हेरा फेरी ना करया। एक बात कहूँ के, चोर है ना, चोरी करनी छोड़ सके, लेकिन हेरा फेरी कोन छोड़े। इसमें सारे गुण सै, कद्दे भी माणस कोन बणे यो, इसका डंड के लग जाएंगे ना, अपने आप डर हो जाएगा। प्रदीप है, पाणी और धरती घर का नाश करवा दिया करे बेटा, और तू डंड के मारेगा नी, तन्ने कहणिये मिलेंगे, न्यू कहेंगे काका था, किमे तो लिहाज कर ले रे। और कोई बात कोनी, जाके मानेगा तो ढंग तै समझा आऊंगी, और नहीं दो आदमी इकट्ठे करके ना और ले जाऊंगी मैं। सारे नाली आले ने बेरा है, सारे नाका आले जाणें इसने अच्छा तरीका तै, अक यो किसा का आदमी है, कोई इसने एक मुंह उधारी कोन दे, तो इसका कूणा रह जाओ, साला ने म्हारे ऊपर खटेबा कर रखे हैं। तो वाए तो बात करण लाग रही हूँ, तो अपने पे खटेबा क्यों? इतना तो दो घूंट पाणी का आवे, उसमें तो 5 मिनट यू खा जावे। तेरी कमी है। सारी मेरी कमी है। कै बेर तो कह आई, आज तेरी काकी ने कह आऊंगी जाके ने। बेबे काल है नी, बालक हो रे आपत बाहर है, कदे काल ने न्यू कदे इसके तोड़ के हाड़ खिंडा देंगे, दोनों छोरे चले गए तो। चाहे तो अपना ने समझा लिए, पाणी अपना टेम सिर काटेगा और टेम सिर की मिनट लेगा आपकी। मैं कह आऊंगी जाके ने। अर घणा ताता तोड़ा नी कहा करे बेटा, न्यू कहा करे, सूझे तै बूझे अच्छा होया करे। 5 मिनट में एक नाल रमा दूर, पाणी घणा ठंडा था, इसी तिसी करवा दी ओड़े। किमे बात कोनी, हो गया सो हो गया, अर आगे देखांगे। अर नी फेर न्यू करूंगी, उन तेरे मामर ने बुला लूंगी, तेरे काकी के भाइयां ने, उनकी तो मानेगा यू। तेरे क्या सुन की रिश्तेदारी इकट्ठी करने की? तो हमने जरूरत नहीं पंचायत इकट्ठी करने की। भाई, पाणी मेरा खत्म होने लग रहा है, मेरे खेत में कोन लागण लग रहा, तो पाणी, पंचायत इकट्ठी करूंगी तो मैं ही करूंगी। काला ना सिंगड़ पाऊंगा छाती में। सिंगड़ नहीं पोया करते मेरा बेटा, जेल काटेगा जाके ने। के बात होगी फिर? पाणी आड़े रह जाएगा। आड़े रह जाएगा। बेगन मचा रखे, हम तो इसे बना रखे हैं, तो मर्द मानस ही घर के हैं ही नहीं। न्यू कहा कर बेटा, बाप बिना बेटा अधूरा हो सै। अरे यो उसे बात का फायदा ठा रहा है, जाणू बाप तो है कोनी, सामने या कौन कोनी, तेरी माँ शेर बरगी है, अर जा आऊंगी, तू चिंता ना करे, अटका काटियो पाणी, मैं काटूंगी पाणी, तन्ने कोन घालूं। मैं उनमें तो कोनी, अक नंगा नहाओगा के निचोड़ेगा के, सारा ज्ञान है मन्ने। वो तो सारे ढाल के दाव पेच आवें, कदे घणी वो तो मन्ने बेरा बेटा, घणा छोटी सी उम्र में लिकड़ गया था सारा सौदा मको। फिर उसने तो शर्म आनी चाहिए, दो दो आंगल के बालक पाले हैं, दो दो आंगल के ऊपर न हो रही, वो सारा शुरू का ही खाण लाग रहा है हेरा फेरी में, हैं? फिर भी उसका तो टोटा गोड्डा चढ़ रहा। मेरा तो बेटा नौकरी भी लाग गया और घर के सुथरे काम चलने लग रहे हैं। बेईमान। ओए। चंपा, यू के हाल बनाई बैठी है तू? क्यों, के हो गया? गली का घर लाग गया है अपना, ना सिर पर चुन्नी, ना ये बाल किस तरह खोले बैठी है। सिर धोया है, सुखाण लाग रही हूँ, और किस तरह बैठे करा है, ऊपर ना टांग कर लियो के? कम तै कम बोलने के लक्षण तो सीख लेंदी। मैं न्यू कहूँ, अगर माँ आगी ना, तो कलेश कर देगी जान ने। अंदर जाके सुखा लेंदी पंखा चला के। माँ, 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 के तोप चलावेगी? माँ है के घमचक्कर है? अपने घर ना बैठे होगे, किसे बिगान्ने के घर ना तो कोनी बैठे होगे। यो अपना घर कोनी, ससुराल है। अर ससुराल में ससुराल के तरीके तै रहना चाहिए इंसान ने। अच्छा, मन्ने तो बेरा ही कोनी था। एक ज्ञानी और है घर में। शाम सवेरे और बात आवे के तमने? तू रूस र और कोनी बात कर सकदी, और भतेरी बात आवे। मैं तेरे अच्छे के लिए समझाऊं तन्ने, बेरा नी क्यूँ तेरे समझ में ना आंदी। काल ने माँ तेरे पे उंगलियां ठा देगी, और अगर जो तन्ने इस घर तै निकाल दे, फिर किसके जाके बैठेगी? मन्ने घर तै काढ दे, किसकी हिम्मत है इतनी? इस घर में ब्याली आ रही हूँ, भाज के कोनी बड़ रही। आई समझ में? जितना तेरा हक है ना इस घर में, उतना मेरा है। तो मैं कौन सा तेरा हक छीनू हूँ? हक तो तू मेरा भी ले ले, लेकिन संयम तै तो रह। कम तै कम सिर पर चुन्नी राख्या कर इस घर में रह के। मैं तो कोनी राखदी, थारै दिक्कत के हो रही है, न्यू तो बता दे। गाल में लिकड़ी हो के बिना चुन्नी? तेरे चर्चे तो सारे में चाल रहे हैं, मंदिर में जा है, न्यू ही चालदी चल जा सारे रास्ते उघाड़े मुंह, चाहे छोटा हो चाहे बड्डा हो, किसे की शर्म ही ना करती। रहण दे, तू एक भतेरी है शर्म करण आली, मन्ने कोनी चाहिए इज्जत के झंडे। ठीक सै बेबे, मेरा तो बड़ी होण के नाते समझाण का फर्ज था, तू समझदी कोनी, वा तेरी गलती है, काल ने तू ही मार खावेगी। अच्छा, किसकी मार खाऊंगी मैं? न्यू तो बता दे, हर चीज पे कंडीशन लगाओ। माँ ने देख ले, कदे तो किमे कहवेगी, कदे किमे कहवेगी। काल दूध पीऊं थी खड़ी होके, न्यू बोली खड़ी होके दूध ना पीवे। कोई बात होई है? हर चीज में टोकणा। फिर कोनी पिया करदे खड़े होके दूध, गोड्डा में दर्द हो जागा। हे भगवान, बैठ के दूध पीवांगे तो फिर कड़े दर्द होगा? किमे दर्द कोनी होवे। नू बता दे, रोटी राटी बनाई थी या नहीं? मेरा बस का कोनी थारा पकवान बनाना, न्यारे न्यारे विचार है थारे तो। कोई तो न्यू कहेगा इसमें नून ज्यादा गेर दिया, कोई कहे समका सही कोनी गया। के बात है, एक तो थारी चौंचले सुणूं, ऊपर तै थाने बना के देऊं। बस ए बेबे, मैं तो इसी कलेश के कारण तेरे जेठ तै कहूँ कि ओड़ै ले ले क्वार्टर, दोनों जने रह लेंगे। क्यों उरै ची ची में मेरा दिमाग खराब कर रख्या है, वो भी कोनी मानदा किसे की। और ये मकान बना के गेर दिए, फालतू का पीसा भी लग्या, ना सुख मिलता इस घर में। हाँ, तमने तो सुख कदे मिला ही कोनी, ना तो तम सुखी खुद रह सकदे, ना औरां ने रहने दे। खड़ी हो ले, चल, गेला लाग के रोटी बनवा दूंगी, ना रोवे। बना लूंगी मैं तो आपे, के गेला लाग के रोटी बनाओगी? इतना तो तन्ने खुद दिखना चाहिए, अगली घेर में जा रही है, मैं घर का बना दूं, लेकिन ना, बैठी बैठी ऐसी। बना तो दूं मैं, जे न्यारे विचार नहीं काढो तो कौन सुणे थारी रोज की रोज? इस तै अच्छा तो घेर का काम करना ठीक है। ए बेबे, चुप हो जा, क्यों लोगां ने सुनावे है? हाँ, सुनाओ भी ना, मुंह का ताला ला लियो। ए महारानी, डट जा, टेक ले धरती पे पैर। मेरी बात सुन ले, देख लोग छत्तां पे चढ़ रहे सैं, आवे किमे शर्म है? लोगां यो रस्सा लेकर लागी कूदण है। न्यू बता, लोग खाण ने देवैगे, हैं? 99 बार कूद गई थी, एक ही रह गया, हो जा पूरा 100, कड़ै बीच में आ गई। एक आधा काम तो ढंग तै कर लिया कर बहू आले, हैं? किमे कर ले लिहाज शर्म है। यो घर खानदानी है, आया गया कोनी। हाँ, बेरा मन्ने खानदानी घर है, मन्ने कौन सी बेइज्जती कर दी? छात पे कूद दी होगी, कड़ै बाहर तो कोनी गई। अरे जदे तक उतरे भीतर कोठा में कूद ले रे, ओड़ै कोई कोनी देखै रे, छातां पर लोग चढ़ रहे हैं देखण खातर। वो प्रदीप की बहू नाचण लाग रही है, ओड़ै खड़ी कूदण लाग रही है। कौन चढ़ रहा है? अर जे देखा नी तो आपकी आंख बंद कर लेंगे। लोगां खातर म्हारे तै भीतर घुट के कोनी रह जावे। मैं भी देख के आई हूँ तन्ने, घेर में जा रही थी, ओड़ै लाग रहे तेरे चर्चे। बोले थारी बहू के पैर तल के आ रहा है, बोले छात ने तोड़न हो रही है। म्हारी छात मैं तोड़न आली, तन्ने न्यू बेरा है के कूदण तै, एक्सरसाइज करण तै पेट ठीक हो जाएगा, तन्ने बेरा है, चर्बी बध जाएगी नी। किमे कोनी चर्बी बधदी, अर यू इतना जोर कूदणा वाला नी, इतना काम में ला लिया कर, वा एकली बेचारी दुखी हो रहा है। अच्छा, मैं काम कोनी करदी नी, ठीक है, आइंदे दिन पाछा करूं भी कोनी, उस तेरी आज्ञाकारी बहू तै करवा लिए। वा तो मेरी संस्कारी बहू है, समझ गई के? अच्छे संस्कार दे रखे उसकी माँ ने, तेरे जी कोनी, वो बांध के लत्ता, तन्ने न्यू नी बेरा, तेरे सिर पर चुन्नी सै कोनी, हैं? मार के भोइयां ज्यूं मंडासर लागी तू कूदण ने, किमे शर्म कर ले। ये अच्छे घरां की बहुआं के, अच्छे घरां की छोरियां के काम कोनी हुआ करदे। बांस दिए तमने तो, हैं? जद देखा जद किमे बात कही जावे, कोई चीज तो इसी करण दिया करो जिस पर रोक टोक ना होवे। रोक टोक वाली तू करे क्यों इसे काम है? जो काम कमा वो ही कर ले तू। न्यू बता, तन्ने सुहांदी कोनी किमे, तू देख के ल्याई होगी मन्ने, के न्यू ल्या रखी है घर में, जो कदर कोनी करो। ए मन्ने तू कोनी देखी, परिवार देख्या था, मैं अच्छा बड़ा परिवार है, अर संस्कारी आओगी जिसी मेरा पहला आ रही, मन्ने के बेरा यू बिटोड़ा में तो गोसे पड़ेंगे। देख ले, के कर दिया मन्ने इसा, हैं? सुथरी ढाल खाण ताम द्यो नी, रहण ताम द्यो नी, हैं? बहू, तन्ने समझाऊं हूँ, न्यू कहा करें, लुगाई तो सात जगह तै बंधोड़ी, अर सिंगरी डोरी, अर पर्दा में सुथरी लाग्या करे, तेरे ज्यूं कोनी। बोले उतरगी लोई, के करेगा कोई, ओ काम कर राख्या तन्ने तो। लोई तो मेरी उतरेगी, ठीक है, ये मेरे जी में आओगा नी, वो ये काम करूंगी, कोई शर्म ना करूं थारी भी। कौन सी शर्म राख राखी है तन्ने? अरे एक बात सुन ले कान खोल के ने, उस दिन मेरे लिए पाएगी ने, तन्ने पकड़ के चोटी और घुमा दूंगी अच्छी तरह। तो रहण दे नी बुड्ढी, क्यों बुढ़ापा में हाड़ तुड़वावे तू? तू मेरे हाड़ तोड़ेगी, आज आ लेण दे मेरे बेटे ने, तेरे तो काम करवाऊंगी मैं, तेरे तो कान करड़े ही है। तो चाल नी नीचे, कोई काम देख ले नी, ऊपर आई है कड़ा टालिया में। किमे कोनी कर सके तू और तेरा छोरा, पाड़ लियो पुंजड़ मेरा, देखूंगी तो हमने। क्या बढ़ रही है एक बराड़ा? के कहो हो? कहूँ के था, 2 मिनट तेरे तै बात ना कर लूँ। एक बात बता, ये घर में के शिकायत चल रही है? इब के शिकायत मिल गई थमने? ये मैं बाहर तै आया जब काका मिल गया था, उन्होंने घर में के रोला कर रखा भाई थमने? के रोला करते, थमने बेरा है वा प्रदीप की बहू किसी है। के मैं भी होगा? माँ की एक बात भी कोनी माने। माँ बस उसने न्यू कहे है कि तमीज तै रहा कर, तेरे छोटे बड्डे भी रहे इस गाम में। वा मानदी कोनी किसे की भी, ओला काढ़ के चाले है सारी जगह। और जे हम किमे कहवे तो म्हारे ऊपर ना आवे। अरे सबका दिमाग अपना अपना होया करे, ठीक सै। अरे वा पढ़ी लिखी सै, उसका कोनी। तो पढ़ी लिखी सै के दिमाग घुटना में ले रही है, हैं? थारा कहने का मतलब क्या है कि मैं कोनी पढ़ रही? पढ़ तो मैं भी रही हूँ, लेकिन संस्कार तो संस्कार होया करे। मान ली तेरी बात एक, जब उसका अगली की दिमाग में बात जांदी कोनी, तो उसका गेल धक्का करना जरूरी है? घर में रोला होगा फिर बिना काम का। धक्का उस गेल कोनी हो रहा, धक्का होने लग रहा हमारी गेल। घूंघट वा नी करदी और ताने मन्ने सुने है मिलने ने। अरे तू तो पढ़ी लिखी है, एक बात बता, माँ नै तू समझा कोनी सकदी? मैं तो आई हूँ उस दिन की समझाण लाग रही हूँ, लेकिन अगली किमे समझदी तो कोनी, आप आपकी पिटे है। माँ ने भी हाथ लगा रखी है, हम किमे कहांगे तो माँ न्यू सोचेगी बहुआं के गुलाम हो रहे हैं। के बहुआं के गुलाम होंदे, जे थमने बोलना होंदा ना, थम पहले बोल दे। इब छोटी पे बात आ रही है, जिब थारी भी जुबान निकल रही है। अरे ये शर्म लाज सर थोड़ी बहुत गामां में रह रही है, शहरां में कोई किसे तै मुंह ना ढकदा, ठीक सै। तो नहीं ढकदा, या बात पहला भी दिखा थी तन्ने। मन्ने तो तेरे ते कदे कोनी कही तू मुंह ढके। तन्ने नहीं कही, तेरी माँ ने। खुल की खा, खुल की पी। तो तेरी माँ ने तो कही। माँ तो क्यूकर समझाऊं, मैं तो समझ तै बाहर है बात। समझ तै बाहर है बात, रहण दो तम। यार माँ तै बात करके देख ली तू, ठीक सै, अगर ना माने तो फिर मैं करूंगा बात। मैं तो और क्या करूं? मैं तो कर कर के छिक ली, ऊपर तो मैंने कॉम्प्रोमाइज करना सीख लिया। मैं तो किमे बोलूं कोनी, क्योंकि चलते हुए सांप ने मैं गले में कोनी घालूं। ठीक सै, तम कर लियो अपना आप बात। ठीक सै, लेकिन घर में कोई कास नहीं होनी चाहिए किसी चीज की। छोड़ देगा इन बातां ने, मेरी बात पर ध्यान दे ले। पेमेंट तो तेरी मिल गई होगी, इब जा घला दे इन कानां में बाले, अक सारी जिंदगी गरीबी में ही मारेगा। इब कानां में पहर रही है ना, मैं क्या दिक्कत है? नकली है ये, मेरे कान ना खावे है। ओ तेरी का, कान कुकर खा मेरे बेटे न्यू, और दूसरे लिए ये ना सुन देता हो। अरे ओरिजिनल को पहरा करें, आजकल इसे सिस्टम हो रहा है, कोई तोड़ ले जाएगा कानां में पड़ जा। हाँ, मैं तो ग्राउंड के चक्कर काट के आया करूँ चार, है नी? इस घर तै बाड़ा और बाड़े तै घर तै फुर्सत मिले मन्ने, मैं जदे तो कित्ते जाऊंगी, जदे तो चोर मेरे पाछे लागेगा। ये थोड़ा बहुत लेना देना रह रहा है मेरा, वो कंप्लीट हो जाने दे, ठीक सै ना? मांगने वाले घर ना चक्कर काटेंगे, वो बात सही सै। थारा कोनी हुआ पूरा, हम तो नंगड़ घर, थारे तो इसे हालात बना दिए थमने तो, थारे पै तो मैं 5 रुपए की टॉफी भी कोनी मांग सकूं। ओ तेरी का, एक बात बता, किस खातर कमाण लाग रहा हूँ? थारे खातर कमाण लाग रहा हूँ। मेरी खातर कमाण लाग रहा, दिया के है मेरे ते आज? अरे वो कोठी गाड़ दी, उसका मतलब तो रहोगी, मैं थोड़ी दूंगा, मैं तो ड्यूटी करूंगा, तेरे बाहर रहूं। उस कोठी ने ना जीभ गेला चाट ले, ठीक सै? लुगाई का समझ में कोनी आती। पहले तो बोली मकान बना ले, मकान बना ले, मकान बना दिया तो इसके कानां में बाले बनवा दे, सांस कोनी आ रही तो। एक बात था। हाँ? शर्म तो तन्ने भी कोनी आंदी। क्यों? शर्म ना के बेशरम हो रही हूँ मैं? अरे यार, मैं या बात कोनी कहंदा। चल घर के राज करे है ना, तो थोड़ा बहुत तू भी कहने का कर ले। पता छात पे चढ़ के तो तेरे बाल बो हैं, नीचे रह लेंदी बतेरा आंगन है। अच्छा, मैंने कहा वो पाछला जमाना पाछे चले गया, आजकल नया जमाना आ रहा है, किमे सुधर जो। तेरी माँ अर तेरी भाभी तो थी इसी, तू भी ऐसा हो गया। मैं तो किसा ए कोनी हो रहा, मैं न्यू कहूँ हूँ, घर में रोला है ना, 24 घंटा माड़ा हो है, कोई बात कोनी है, माँ न्यू चाहवै ना, अरे भाई मेरी बहू है ना, जो बड्डी जिस हिसाब तै रहो ना, उस हिसाब तै छोटी भी रहा है। अरे तेरे उसमें रहने में के घट जाएगा, के छोटा बाप की हो जाएगी तू? मेरा तो घट जाए, मैं जिंदगी मेरा हिसाब तै जीऊंगी, थारा हिसाब तै नहीं। तम तो न्यू घुट घुट के रखोगे भीतर, मैं ना रहूं। और कित जागी तू इब? ले, जाऊं कित्ते कोनी, रहना तो मन्ने उरे है। फिर कोई हिसाब तै, न्यू कोनी खाना पीना पे भी टोक, पैरण पे भी टोक, बाहर जाण पे भी टोक। क्यों? दो घड़ी ऊपर के आगी, बिजली पड़गी सारां के। कित्ते कोन बिजली पड़ी। बात तो हक की कहण लाग रही हाँ, तन्ने भुंडी लागे है, लेकिन तू पाछे पछताओगी। खुद नै देख ले, आजकल कोई पजामा कुर्ता पहरे है के? मेरे कन्ने खड़्या होवे नी, जद न्यू लागे मेरा अंकल है, कसम कोन लागदा। इब तो स्याणी, तेरा दादा लागदा हूँ मैं, लेकिन सूं तो तेरा धणी ए, अक मन्ने भी छोड़ के जागी? वो मन्ने बेरा है भी तू मेरा धणी है, लोगां ने कोनी बेरा। लोग तो न्यू ए सोचे, कड़े बुड्ढा, कड़े जवान छोरी। यो बुड्ढा है ना, 1 कुंटल की बोरी ठा ले, और तेरे पे एक तसला कोन उठे, तो बुड्ढी तू है के मैं? वा कोई कोन देखण आवे, सारे फैशन ने देखे, न्यू कोन देखे इसमें कितना जोर है। फैशन अच्छा फैशन सै, लटूर खंडा के गल में लत्ता गेर के ना, और मेम साहब बन के जींस गाड़ के चालो, फैशन हो गया वो। हाँ? अरे पहले संस्कार देखो तो हमें, भली लुगाई तू सूट सलवार में अपने सिर पे ओल्हा पर्दा, गाम में लेकड़े, दो माणस न्यू कह फलाणा के बहू थी, और बढ़िया बालक सै। हाँ, घूंघट करके चालूं, भलाई आगे ठोकर लाग ज्यो, मुंह फुड़वा ल्यो, गोडा फुड़वा ल्यो। इसमें तो इतना कड़ी आंधा होंदा नहीं कोई आदमी, लोकां ने थोबड़ा दिखे है। तो मन्ने ना कोन ढकणा, बस सीधी बात है। ठीक है, घणी करोगे नी तो सिर पर पल्ला कर सकूं, इसते फालतू नी। चल। किन्ने चालूं? नीचे चाल, ओड़े जाके बाली गया जी। मैं बागे आऊंगी, तू चाल, तन्ने काम है तो। गर्मी लागे नीचे, उरा हवा तो लागे कम से कम, चुबारा में बा ल्यूंगी, ठीक है? जमाई पाछे लाग रहे, सारा घर एक सा हो रहा है, कोई समझदार कोनी इसमें। न्यू सोचे जावे जण कोई बेवकूफ हूँ मैं, न्यू कोन देखा पढ़ी लिखी हूँ मैं। अरे खोल तो, इस भैंस के है ना 52,500 रुपये दे दूंगा, मान जे प्रदीप तू। एक बात कहूँ के? हैं? बकरी है ना, दूध तो दे साली मिंगण कर करके दे, पर वा एक बार कर कराए, लेकिन तेरी जो सब दिन कोन करे। अरे तन्ने तो 2 घंटे गाळ दिए, 100-100 रुपये करके चढ़ना रहा मेरे, तू गाहक सै। इसते आच्छा तो एक दम कह दे, मैं तो 50,000 रुपये दूंगा, इसते ऊपर अठन्नी कोन दूं। ना, इब का कह दिया, 52,500 में पक्की होगी। 52,500 में कोन मिले। और? अगर तन्ने ले जाणी है ना म्हैस, तन्ने 2 घंटे केड़े बीन बजांदा ना, 58,000 रुपया की इन्ने खर्चे दूंगा। म्हैस पाछे खुलेगी, पहला नगद रुपये लागेंगे। रे, या तन्ने बेरा है, दूध देंदी होली तो दूध चढ़ाए जी सै। अर या तो भाई 52,500 में ठीक सै। भाई, इसमें तो 70 कमी है तेरी, इसके गेला के आंख लाग रही है? और बतेरे लंगार बंध रे लोगां के, उड़े तै ले ले। न्यू सै भाई, देखी भाली भैंस थी, धोरे की धोरे आड़े तै खोल के उड़े बांधणी सै। अर एक और मन्ने बेरा है, या सींग घसावे है, खड़ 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 मारे है, फिर भी इसका तो मैं इलाज कर ल्यूंगा, मन्ने बेरा सै। हाथ जोड़ ल्यूं, ले तेरे पाँव पकड़ूं। अरे क्यां नै हाथ जोड़े है? पैंडा छोड़ दे लगते रे। तो भैंस दे दे, पैंडा छोड़ दूंगा। थारा किला तो मन्ने 19 लाख का बेचणा काढ रख्या है, ले मैं उसके 17 दे दूं, करवा दोगे ना मैं? तन्ने 18 में दे दूंगा। हैं? घर का माणस। ओ भाई, वो अपन ले जा, जा, मेरा पैंडा कोन छोड़े तू। ठीक सै, 10 दिन में तेरे पीसे पहुंचा दूंगा, हैं? यो और बहाना आ गया, नगद रुपये चाहिए, मन्ने पहला कही थी, 58 में नगद में दे ले, तन्ने 52,500 में रुपये भी तोड़ूं, और तन्ने 10 दिन का वो भात भी ओटूं तेरा। न्यू सै 5-7 दिन में खत्म पड़ जाएंगे अपणे पीसे, आणे सै किते तै। कड़े तै पड़ जाएंगे, जायज में तो आऊंगे मैं। अरे किसे ने ले रखे हैं, उन्हें बोला खत्म गेर दूंगा, 5-7 दिन और डट जी तो। शाम ने खोल ल्यूंगा, धार काढण के टाइम पे, हैं? धार तो इसके थण थण चेक हो इसका भाई, ये बाल्टे तो भरा कोनी। अरे थण चेक कर ल्यांगे, ये के बात होई? मेरी बात सुन ले सतीश, भाईचारा की बात एक है, ईब चेक कर ले, ईब तो है जिम्मेवारी म्हारी, पाछे जिम्मेवारी नहीं लूंगा, कदे एक महीना पाछे ठा के बाल्टी म्हारे घर ना आवे। तेरी कोई जिम्मेवारी कोनी भाई, चाहे उसका चरवा में दूध ना आइयो और चाहे वा बाल्टी भरियो, बस सारी टेंशन मेरी रहेगी। एक बारी म्हारा बंधण दे इसने, न्यू तो मन्ने बेरा सै, या सब ने दूध कोन देंदी, फिर मैं इसके थणा में दूध कोन छोड़ूं, चाहे मन्ने कुकरे चुंगना पड़ो। कोई बात कोनी भाई, तेरी म्हैस और तू इसका मालिक, तेरे मन में आवै ना वा कहानी करिए, इब या तेरी होली है, सांझ ने चेक करवा दूंगा। आजा। ठीक सै, ठीक सै भाई, शाम ने मिल ल्यांगे। मेरा ससुरा घणा कसूता मेंटल आदमी हो भाई, 60 के 100 करण पर जुट्या खड़्या है। जमा हद मचा रखी है बुड्ढी ने। कोनी करदी, ना मानूं तेरी, किमे कर ले सी। मेरा जी में आओगी जिस तरियां करूंगी। सांस पी लिया सारा घर ने। तेरे जी में आण आली है नी, तन्ने कर ली। और यू तेरा बैग ले, ठा के भाज ले इसने। तन्ने मेरा हाथ किस तरियां लगाया? और क्यों लगा? क्यों जाऊं? क्यों जाऊं? आड़े मेरे कोन देखी थे तू गाड़ी नंगी, ठीक सै नी? जिस तरियां भी रहूंगी नी, इसे घर में रहूंगी। तो कौन है मन्ने कहण आली? बहुत सुन ली मन्ने तेरी। मैं इस घर की धणियाणी सूं, समझ गई के? और घर तै बाहर हो ले। तो मैं कड़े तै आगी? ल्याई जद आई होगी। तो मर्यादा तन्ने पार कर राखी है, म्हारे बस की बात कोनी तन्ने राखणा। तेरे बस की बात कोनी होगी, मेरे बस की बात है नी, मैं इस घर में रहूंगी। कौन है मन्ने काटणिया इसा? मैं काटूं तन्ने, ठा ले इस बैग ने बस तू, बतेरी होली। बगा नहीं देगी बुड्ढी, मन्ने क्यों हाड़ तुड़ा लेगी? मान तू मेरे हाड़ तोड़ेगी? तोड़, मैं तो इसे तोड़ दूंगी। क्यों लग रहा है? तू समझा देख ले तू। देख देखे इसके, लत्तां उरे पेट को बांध रही, क्यों इस घर की छोरी है या? चंपा, थोड़ी तो शर्म लिहाज कर ले, तन्ने बेरा है माँ ने पसंद कोनी इस तरह के काम। माँ ने तो मैं भी पसंद कोनी, चली जाऊं इस घर ते। ए, तू तो पसंद ही पसंद करके ले आई थी, तेरा ये चलन पसंद कोनी मरे। एक बात बताऊं के, मैं तन्ने किमे कोनी थापदी, कितनी ए भोंक के जाची। या तो मन्ने दिखणे लाग रही है, आए गए घरां की है, समझदार हो नी तो एक के दिन कहना मान जाया करे। आए गए घरां की न्यू कह देगी, और मेरे खानदान लग तन्ने जाण का किसने हक दिया है? जो कहना नहीं मरती के? अरे तू दे रही है, मन्ने तो कहने की जरूरत कोनी, मन्ने तो तेरा परिवार ही देखा था, मन्ने के बेरा नकचढ़ी सी आओगी। मन्ने क्यों समझा ले, नी बुड्ढी का एक कूणी बिठाऊंगी, पार हो जाएगी। तेरा सूर डूब रहा है के? क्यों? के कहण लाग रही है तू? ठीक है, क्यों? के झंझट है यो रोज का? तेरे तै बड्डी है वा, ठीक सै, तेरी माँ बरगी लागे है। फिर लागे तो मैं तो घणी ए माँ माँ कहूँ, या मानती तो। ये समस्या बड़ा कितना है? के बात है? यो थप्पड़ 10 दिन पहला मार दे नी, तो ये इतनी बोले कोनी रे। तू रहण दे बुड्ढी, ना तू कलेश करावे घर में। कलेश करावे। तेरा छोरा घर उजाड़ेगी तू। मेरा कदे भी बस कोनी रहा। क्या ज्ञान? क्यों, मेरी क्या गलती है? न्यू बताइए नी। और किसकी है? क्या कह दिया मैंने ऐसा? पर तू लाग रही दंगा लड़ण, सब तै ऊंची बोलती तू सुणन ला रही है। या बोले थी पहले, जब जवाब ना दूं के? जवाब ना दूं के? लोग तन्ने न्यू भी मेरा आया, टोसे दे मन्ने या। ये बहू है, बहू है तो। टोसे लेण जोगी है तू। घाट तू भी कोनी। अरे मन्ने क्या कर दिया? तै भी 24 घंटा का न्यू कानून चालेगा, न्यू कानून चालेगा। मैंने 20 बार समझा ली, तू ना मत पंगे में लेवे। तेरी उम्र सारी बीत ली, 5-4 साल रह रे, काट ले। तो जीभ काट लूं के, फिर चुपे रह जूं के? देखे जाऊं के आंखें? तू चुपचाप रह कर, दो रोटी तन्ने टाइम की मिलेगी नहीं। क्यों चंद्र के फिर? अरे घणी स्याणी बनती हो ना, एक मां पाणी मांगेगी। तू मार के दिखा, तन्ने बताऊंगी मैं। क्या कही तू? देख ले, ले। जा तू। तन्ने कही, कही, तन्ने बताऊंगी। लुगाई है या बहू है? और कोनी बसात रहे या, जाण देती। मैं तो बसा के राजी हूँ, तम कोनी बसाण दे। माँ, टिक जो ना थम भी। चंपा, चुप हो जा। जे तन्ने न्यू ही रहना है ना, माँ इन्हां ने न्यारे कर दे। मैं तो तेरी सारी बात मानू हूँ, तेरे तरीके ते रहूं हूँ। इस घर में शांति आण दो, लोग छात पर चढ़ चढ़ के तमाशे देखे हैं। तू मेरे सिर पर भांडा क्यों फोड़े? मैं क्यों न्यारी कर दूं? मैं चुपे रह जाऊंगी वैसे। चाहे तम नंगी नाचो इस घर में, मन्ने क्या कहना कि मैं नंगी नाचो। नाचण लाग रहे, और क्या नाचे भाई, ये दो जोड़े हाथ, मैं तो आज तो मौन व्रत कर लूंगी बस। ठीक है, फायदा में रहेगी, सुथरी ढाल काम होगा, सारा घर ना झंझट बना रखे है। के बोलण लाग रही है तू? सिर पे घूंघट रखना कोई वा बात कोनी है गलत, ठीक सै? मैं तो कोनी राखदी, तो थारा जी मानी वो कर लियो, सब दिन खून ना पिया करो मेरा, सारा बेगी और इसी कर दी। देवर, तू टेंशन ना लेवे, माँ ने मैं अपने आप समझा लूंगी। अर चंपा भी गलत कोनी, वा भी अपनी जगह किते ना किते सही है, लेकिन माँ समझदी तो कोनी इन बातां ने। अभी मेरे तो एक बात समझ में कोनी आंदी, जिद कोई इंसान है बड्डे छोटे की बात नहीं है मानता, तो उसने कहण की टाल मार देनी चाहिए। अक उसका गलत 24 घंटे लगे रहो। बात तो तेरी सही है, लेकिन तू अपने अंदर गुस्सा ना ठावे इतना, ठंडक मार जा थोड़ा सा, ठीक सै? और इस टाइम मैं अपने आप समझा दूंगी, माँ ते बात कर लूंगी। तू कह दे भाभी ने, अरे कि न्यू कहूं था, वो म्हैस तो बेच दी 52,500 रुपया की। वा क्यों बेच दी? मेरा कसाई हट्ठा चढ़ रहा है, मन्ने रहना पड़ा 24 घंटे उसके धोरै, तो इतना वा दूध देवे। मैं कर लेंदी। बैठण दे के देवा, एक के आदमी ने डोके देगी वा, जो शुरुआत तै काढण लाग रहा है।